आज मैं आप मन बर लेके आए हौं हांडी चिकन करी के रेसिपी। अउ एला हमन माटी के हांडी म बनाबो संगवारी हो। अउ आप मन ला तो पता होही कि माटी के हांडी म बने कोई भी चीज हर कतना ज्यादा स्वादिष्ट लगथे। जरूर आज के चिकन ला देख के आप मन के भी मुंह म पानी आत होही संगवारी हो। त जे संगवारी मन नॉनवेज खात होहू, ओमन एक बार ये तरीका ले चिकन ला बना के देखू, दिल खुश हो जाही आप मन के एकर स्वाद ला चख के। फिर आप मन जब भी चिकन लाहू ना, त इही तरीका ले बनाना पसंद करहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। हांडी चिकन बनाए बर मैं हर इहाँ 1 केजी चिकन ले हव, अउ एला हमन ला पानी ले दू से तीन बार बढ़िया से धो के साफ कर लेना हे संगवारी हो। अउ अब हमन चिकन बर मसाला तैयार कर लेथन। त मसाला म मैं हर इहाँ 1 इंच अदरक के टुकड़ा, 15-20 लहसुन के कली, एक बड़े साइज के प्याज ले हव। अउ अब हमन एमन सब ला जार म डाल के पीस लेबो। प्याज के मात्रा ला हमन ला कम ही रखना हे संगवारी हो, नहीं तो सब्जी हर मीठा मीठा लगही। त ये हमन सब ला जार म डाल ले हन, अउ अब एमा 1 चम्मच पानी डाल के एला दरदरा पीस के तैयार कर लेबो। त ये हमर मसाला पीस के बिल्कुल रेडी हे। अउ ये देखो संगवारी हो, हमन ला मसाला ले बिल्कुल अइसने ही पीस के रेडी करना हे, काबर कि मसाला हर थोड़े से दरदरा पिसाए रहिथे, तभे सब्जी के स्वाद हर बढ़िया लगथे। त अब हमन हांडी चिकन बनाए के प्रोसेस शुरू करथन। ओकर बर सबले पहली माटी के हांडी ला गैस म गरम कर लेबो। ध्यान रहे संगवारी हो, जब भी आप मन माटी के हांडी म कुछ भी बनाहू ना, त गैस के आंच ला कम रखू, काबर कि ज्यादा आंच म हांडी हर क्रैक हो जाथे। त ये बात के आप मन ला खास ध्यान रखना हे। अउ अगर ज्यादा आंच म आप मन बनाना चाहत हो संगवारी हो, त हांडी म कुछ भी बनाए के पहली ओकर बाहर साइड म गोबर ले लेप लगा देहू, त हांडी हर बिल्कुल भी क्रैक नइ होए। अउ अब हमन एमा 2 बड़े चम्मच तेल डाल लेबो। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो 1 चम्मच जीरा, दू तेज पत्ता, ये थोड़े से फ्रेश मेथी पत्ता। अभी ठंड के समय हे संगवारी हो, त मेथी हर आसानी से मिल जात हे। त आप मन कोई भी सब्जी बनाहू ना, त ओमा मेथी पत्ता डालना तो झन भूलहू, ए हर सब्जी के स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा देथे। अउ ये थोड़े से बारीक कटे प्याज डाल के 1 से 2 मिनट बर हल्का भून लेबो। त जब प्याज ह हल्का सा भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा जो मसाला पीस के रखे रहेन, ओला डाल के बढ़िया से मिला लेबो। हमन ला एला 2 से 3 मिनट बर कम आंच म एकर कलर के चेंज होत ले भूनना हे। त आप मन देख सकत हो संगवारी हो, मसाला के कलर ह भुंजा के पूरा चेंज हो चुके हे। अउ जब मसाला हर इसे तेल छोड़े लगही ना, एकर मतलब हमर मसाला ह बढ़िया से भुंजा चुके हे। त अब हमन एमा डाल देबो स्वाद अनुसार नमक, 1 चम्मच लाल मिर्च पाउडर, 1 चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच धनिया पाउडर, 2 चम्मच खड़ा मसाला। एला मैं हर घर म पीसे हव संगवारी हो, ए हर सब्जी के स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा देथे। ये 1 चम्मच एवरेस्ट के मीट मसाला, अउ अब लास्ट म हमन 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर डाल के एला बढ़िया से मिला लेबो। ए हर बिल्कुल भी तीखा नइ रहय संगवारी हो, एला खाली कलर बर डाले जाथे। वैसे अगर आप मन करा काश्मीरी मिर्च पाउडर नइ होही, त आप मन एला बिना डाले भी बना सकत हव। अउ अब हमन एमा बारीक कटे टमाटर डाल देबो। त मैं हर इहाँ दो मीडियम साइज के टमाटर के इस्तेमाल करे हव। अउ अब एमा आधा कप पानी डाल के एला बढ़िया से मिला लेबो। अउ एला 1 से 2 मिनट बर बढ़िया से पके देबो। हांडी म टमाटर हर बहुत जल्दी गल जाथे संगवारी हो। अउ ई हर एकर खास बात हे कि माटी के हांडी म सब चीज हर बहुत अच्छा से पकथे अउ बहुत ही स्वादिष्ट लगथे। त आप मन देख सकत हो संगवारी हो, टमाटर ह बढ़िया से गल चुके हे। त अब हमन एमा चिकन ला डाल के बढ़िया से मिला लेबो। आज हमन चिकन ला नइ भूंजन संगवारी हो, आज हमन एला कच्चा ही मसाला के साथ पकाबो। जइसे हमन देसी चिकन ला पकाथन ना ढक ढक के, बिल्कुल वइसने ही एला हमन पकाबो। एकर ले का होही कि जो चिकन के ओरिजिनल स्वाद हे ना, ओहर बरकरार रही। अउ अगर हमन एला भूंज के डालबो ना, त एकर ओरिजिनल स्वाद हर चल दिही। त ओकरे बर आज हमन एला अइसने ही पकाबो। एला बनाए म थोड़ी से मेहनत जरूर लगथे संगवारी हो, पर बने के बाद जब आप मन चिकन के स्वाद ला चख लेहू ना, त सब मेहनत ला आप मन भूल जाहू, काबर कि माटी के हांडी म बने सब्जी के स्वाद ही कुछ अउ होथे। अउ थोड़े समय बाद हमन एमा आधा ग्लास गरम पानी डाल के एला बढ़िया से मिला लेबो। गरम पानी डाले ले चिकन हर जल्दी पक के तैयार हो जाही। त आप मन चिकन म गरम पानी के ही इस्तेमाल करहू संगवारी हो। त हमन ला एला कम आंच म अइसने 10 से 15 मिनट तक ढक ढक के पकाना हे। त जब हमर चिकन ह हल्का सा पक जाही, ओकर बाद हमन एमा आधा ग्लास फिर से गरम पानी डाल देबो। आप मन पानी के मात्रा ला अपन हिसाब से कम ज्यादा कर सकत हो संगवारी हो। अउ अब हमन एकर ढक्कन लगा के एला आटा ले बढ़िया से कवर कर लेबो, ताकि एकर अंदर के भाप हर बाहर मत निकल पाए। हांडी हर एकदम कुकर के काम करथे संगवारी हो, अउ एमा बहुत जल्दी चिकन हर पक के तैयार भी हो जाथे। त ये हमन ढक्कन ला आटा ले बढ़िया से कवर कर ले हन। अब एला कम से कम 8 से 10 मिनट तक कम आंच म पके देबो। त 10 मिनट हो चुके हे। अब हमन एकर ढक्कन ला इसे चाकू डाल के खोल लेबो। ध्यान रहे संगवारी हो, हमन ला ये काम ला बहुत ही सावधानी से करना हे। कई बार भाप म हाथ हर जले के डर रहिथे, ओकरे बर हमन ला एकर ढक्कन ला थोड़ा देख के खोलना हे। त ये हमन हांडी के ढक्कन ला खोल ले हन, अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर चिकन ह कत्ता बढ़िया से पक के तैयार होए हे। त अब हमन एला फटाफट प्लेट म परोस लेबो। जरूर आज के चिकन ला देख के आप मन के भी मुंह म पानी आत होही संगवारी हो। एहर देखे म अत्ता बढ़िया लगत हे ना, त सोचव खाए म कत्ता स्वादिष्ट लगही, ओ भी माटी के हांडी म बने चिकन हर। त जे संगवारी मन नॉनवेज खात होहू, ओमन एक बार जरूर ए तरीका ले चिकन ला बना के देखू, दिल खुश हो जाही आप मन के एकर स्वाद ला चख के। फिर आप मन जब भी चिकन लाहू ना, त इही तरीका ले बनाना पसंद करहू। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम हांडी चिकन बन के तैयार हे। एला आप मन चावल, रोटी, ककरो भी संग खाहू ना, बहुत ही स्वादिष्ट लगही। त बनाओ फिर ये ठंड म आगी तापत तापत हांडी चिकन ला, अउ बना के चिकन के मजा लेवव। आशा करथव आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।